हाँ भाई। के करण लाग रही बेबे? पूजा करूँ हूँ भाई, और के करूँ थी? बेबे, सवेरे 5 बजे आके मंदिर में बैठे थी अर टाइम देख, 7 बज गए, यो भगवान खाण नै कोनी देवै। भाई, तेरी इसी बात तै गुस्सा आवै है मन्नै। मन्नै 20 बार कह राख्या तुझे कि भगवान के बारे में किमे ना कह्या कर। अगर आज भगवान ना होते ना, तो ना धरती पै हम होते अर ना अनाज होता खाण नै। कितना खा लेंदा तू? मन्नै तेरी भक्ति तै दिक्कत कोनी, मैं तो तन्नै समझाऊं हूँ, ये भक्ति भक्ति 5 मिनट की हो है, न्यू कोनी सारा दिन मंदिर में बैठी रहवै, घर के और काम भी हो हैं। तन्नै बेरा है, सुबह 5 बजे तै लेकर 7 बजे तक मेरा मंदिर का टाइम है, अर इस टाइम के बीच में ना आया कर, नी मेरा छो उठै है फेर। अरे यो ही टेम खेत में जाण का है, क्यों? सीळे सीळे ठीक जोटा लागै है, थकै कोनी माणस, अर तू मन्नै रोटी बणा के दे दे ना, तो मैं बखत तै लिकड़ जाऊं। खेत में ही तो जाणा है तन्नै, किते पहाड़ तोड़ के कोनी लाणा, अर 2 घंटा में तू वापिस आ लेगा, अर मन्नै रोटी बणाणे में सिर्फ 5 मिनट लागेगी, इतना बेरा है तन्नै अपणी बेबे का, लेकिन तेरे पास सब्र ना होया, मंदिर में ही आ लिया तू। ए बेबे, इब घाम हो जाएगा अर जोर पड़ेगा, मैं न्यू सोचूं सीळे सीळे जोटा मार दूं। हाँ, तू सीळे सीळे जोटा मार दिए, क्योंकि तू अपणी भलाई सोच रहा, न्यू कोनी देख रहा है कि चल मेरी बेबे पूजा पाठ कर रही तो कर लेण दो। तन्नै बेरा है, जिब तै माँ बाबू गए हैं, जिब तै या माता राणी म्हारा कितना साथ देण लाग रही है। मैं तो माता राणी तै याही दुआ करूँ हूँ कि तेरा अर मेरा प्यार हमेशा न्यू ही बणा रहे, भगवान कदी भी म्हारे बीच में दूरियां ना लावै। अर भाई, रोटी तो मैं दो टाइम की कम भी खा लूँगी, मुझे दिक्कत नहीं है, लेकिन जितनी इज्जत, मान सम्मान तू मुझे देवै ना, बस यो ही बहुत बड्डी बात है मेरे लिए। अर माता राणी तै भी मैं याही प्रार्थना करूँ कि हमेशा म्हारा साथ न्यू ही बणा रहे। जमा ए गौर को करै नै इस ढूंढ की, माचिस लेकै तिल्ली लाण नै हो रे सै। बांधी थी सवेरे मन्नै। के तेरे घर के गुदड़े बांधा था या पाड़ गेरी बांदरां नै सारी, गौर तो करै ए कोनी, फेर लांदा हांडिये रपिये। इब मैं आड़ै बैठ के बाट देखूं के, कोई बांदर आवैंगे, मच्छरदानी पाड़ेंगे। मैं न्यू कोन्या कहंदी अक आड़ै बैठा रह तू, बाहर के धक्के खांदा हांड्या करै, संभाल लिया कर इन डांगरां नै। हाँ माँ, श्वेता नै कह कोन सकदी, देखी साबत नहीं ये खाए जा है, ज्यां तै रोटी कोन खांदी वा, बीमारी फैलै इन तै। इसनै बूझ भाई, यो दे है पीसे उसनै, मुंह में तै काढ़ दे देगा पीसे। ले बेटी लिया, मार दे उसनै, हांडिये फेर पेट पकड़े उसका। मैं न्यू कोन कहंदा ये पापड़ खा। 10 पैकेट तो बाहर नै बगा के आया हूँ, एक लेके आया हूँ दिखाण खातर। बाळक बुद्धि सै उसमें, तू भी नरे गिट्या करदा, बकवास करै। बाळक ए रह रही है के वा, ब्याहण जोगी हो रही है, छोरा ठीक का सै, इन्नै धमका कर राख्या कर, अर मैं तो फेर डंडे गेल ले ल्यूंगी उसनै, बता दी है तेरे ती। ठीक सै, आगे तै कोन दूंगा पीसे, अर खळ कोन मिली आज, चून तै काम चला लिए। वो मारैगी लात म्हैस, देगी दूध तन्नै सांझ नै। अरे दूधिया ल्या होगा। वो दूधिये नै न्यू कह दिए, खळ नी ल्या होगा इबकै, पशु आहार का कट्टा ल्या होगा। अर खाद के 10 कट्टे कट्ठे ठा ल्या भाई, रोज रोज का काम हो गया यो। मिलते तो कोनी, गाम में आ कोन रहे। बडेसर मिल जाएंगे, संदीप तै बात करी थी मन्नै। बोला म्हारै आ रहे हैं ताऊ। ठीक सै, उसतै पूछूं हूँ मैं। सुई तागा लिया, सीमांगे इसनै, नहीं तो माच्छर खा जाएंगे भैंसां नै। हाण दे, मेरा बस के ना सै, कर ले तू तेरा किमे करणा हो वो। 50 बै नाट राखी है, बाहर ना हांड्या कर, ढूंढ नै संभाल लिया कर, मैं इन्नै बिना चली जाऊं तो। पर ना, पाए नहीं डटा आदमी का घर में। काम सरे जांदा हूँगा। इतनी तो लुगाई भी ना हांडै तेरे जितनी, जितना तू हांडै सै, कोळे झांकदा। सारे मन्नै ए कह ल्यो। नहीं कह ल्यो। काम तो किमे करणा नहीं तन्नै। रजनी। हाँ भाई। के करण लाग रही है? किमे ना भाई, यो उसका भतेरी का सूट सिल लूँ हूँ। वा जाण नै कह है फेर ब्याह में, अगर ना सिल के दिया, फेर न्यू कहेगी ला टाइम पर सूट भी ना दिया सिल के। सवेरे गया था जब लागी थी इस मशीन कै, अरे 5 बज गए, रोटी राटी खाई है कि नहीं? भाई, टाइम कोन लाग्या, तेरे तै बताया तो कि वा शादी में जावेगी, अगर उसका सूट नहीं दिया ना सिल के, तो तन्नै बेरा है, वा बेइज्जती कर जाए खड़ी गाल में। फेर खाणा भी तो जरूरी है, अर तेरे तै कितनी बार कह राख्या है, ये सूट साट ना सिम्या कर, आँख कमजोर हो जाएंगी, आगे कौन ब्याह करेगा तेरा? मेरा भाई है ना, मैं अपने भाई की आंखों तै देख लूंगी, मन्नै कोई दिक्कत कोनी। अर रही सूट की बात, कुछ तू कमावै है, कुछ मैं कमा लूं, बस न्यू ही घर चल जाएगा। चाल तो जागा, पर सारा दिन परेशान हो है, मेरे पे देखी कोन जा तू। तेरे पे तो मैं किम्मे ना देखी जा। पूजा मैं करूँ हूँ, वा तेरे पे न देखी जांदी। ठीक, घर का काम मैं करूँ हूँ, वा तेरे पे न देखी जांदी। जे मैं आराम कर लूँ, फेर नू कह दे है, पूरा दिन सोती रह है। इब तू मन्ने तसल्ली तै नू बता दे कि मैं के करूँ। इब मैं बताऊंगा तन्ने के करना है। फिलहाल तो मैं रोटी घाल के ल्याऊंगा अर वे तन्ने खाणी है। भाई, इब्बे मन्ने भूख कोनी, मन्ने यो सूट पूरा कर लेन दे, उसके बाद जो तू कहेगा ना, मैं वो करूंगी। बस 15 मिनट है, 15 मिनट में तैयार कर दूंगी मैं इसने। फालतू की बात ना करे, मन्ने भी रोटी कोन खा राखी, अर जो तन्ने सवेरे रोटी दी थी ना, एक मांगणिया आ गया था, उस ती दे दी मन्ने वे, मैं घाल के ल्याऊं हूँ, तू भी खा लिए अर मैं भी। इतना दानी बना है यो, चाहे अपने घर में चार दिन का आटा ना हो खाणे ने, लेकिन कोई मांगणिया मिल जाएगा, उस तै गेली पकड़ा देगा रोटी। नू कोनी अपना पेट भर लूं। बंद कर दे इसने। ले। को आओगी? ले रे मेरे गुरु, मन्ने तुझे नू कहा था, मखा इसका नीचे का पाटड़ा ला दे, लेकिन ला के न देने का। मैं इसने ठा के कबाड़ में फेंकूंगा। ये तेरी है, मैं पाछे खा लूंगा। बकवास ना करे, पकड़। राम राम ताऊ। राम राम भाई। कित जा आए? आड़े गेड़ा मार के आऊँ खेत में, ये बुआए हैं किल्ले। वो एक काम था ताऊ तेरे ते। बोल भाई। स्प्रे करवाई थी ताऊ, बिहारिया के पीसे देणे हैं। काम करवाओगा तो पीसे भी देणे पड़ेंगे भाई। अर तू तो सारे काम खेत के खुद ही करया करता। ताऊ, टंकी कोनी मिली कित्ते भी, अर तन्ने बेरा है, मेरी टंकी तो पुराणी थी, वा फूट गई, जब बिहारिया पे करवाई है। अर तन्ने बेरा है, हाथ तंग चाल रहा है मेरा जम्मा ए, साधनी पड़ेगी। भाई, मेरे पे पीसे कोनी राजवीर, तेरा तीसरे दिन का काम होगा, लेर नू कह पीसे दे दे, पीसे दे दे। मैं कड़ ते ल्याऊं भाई, मेरा पेट लाग रहा है। तो हाथ उधारे मांगू ताऊ, दे दूंगा तेरे होंगे जब। अर धान ठीक खड़े हैं मेरे। भाई, धान ठीक सै तो तेरे काम आवेंगे, मेरे पे मेरा घर का काम कोन चल रहा, कड़ दे दूं भाई तन्ने? ताऊ, मेरे माँ बापू मरे पाछे म्हारा तो सहारा तू ए है, अर तै नहीं देगा तो किसे के लिए म्हारा व्यवहार भी कोनी, किसे के गए कोनी हम मांगण, ना जाया जावे। भाई राजवीर, पीसे थे जब मैं कदे नहीं नाट्या, इब सै कोनी, कित ते ल्याऊं बता? ताऊ, एक बात बता, आज ती तेरे पीसे राखे हैं, एक आधे दिन लेट सेट जरूर हो गए होंगे। राजवीर, तू तो एक के बात गाण लाग रहा भाई। जब मैं नू कहूँ मेरे पा कोनी रे कोनी, इब अपने हाथ तुड़ाऊं के पां तुड़ाऊं? ठीक सै, किमे और राह घाट घाल लांगे। अर तू नू कह था, वो बाजरा कटवाणा है, काट दूंगा, दो पीसे बण जाएंगे। इब तो तू काटे देगा, जब कही जित तो आया कोनी, इब तो बुआ दिया मन्ने, मैं खात लाग जाएगी। जब तो ताऊ ये स्प्रे के चक्कर में पड़ रहा था, नहीं आड़े उजड़ जाऊं अर उसके चक्कर में, दोनों बल देखणा पड़े मन्ने तो। ठीक सै भाई। माँ। हाँ। के करण लाग रही है? दिखदी नहीं? और के सांप काढूं, सानी गेर के आऊंगी मैं साने। तो माँ, छो में भी क्यों हो रही है? मैं तो बाहर तै आई थी, आती आती बोल पड़ी, गलती कर दी के? गलती तो मैं बाद में बूझूंगी, पहले नू बता दे तू जा कड़ रही? माँ, एक फ्रेंड का ब्याह था, उड़े जा रही थी, और के जाऊं थी। अर मेरा तो इब और दुख हो गया, फ्रेंड के ब्याह खातर कपड़े लेके आई थी, बड्डे आ गए वे, इब आती आती रजनी ते दे के आई हूँ। तेरे बाल पाड़ दूंगी, गेर काढी तने, सुन गई? क्या पता डाओगी उसने, हाँ? तो वे कपड़े के काम आते? मेरे तो आवे ना है, दुकान आला बदलन ते नाट गया। अर बिना बूझे भाज ले मुंह ठा के, बताना कोई जरूरी ना समझदी के? हम कोन्या घर में, अक तू है दादी पाकगी। तो तू थी कोनी, घेर में जा रही थी और उसके फोन पे फोन आवे थे, बरात आई खड़ी थी, बाद में जाऊं अर जब उकी विदाई हो ले। हो ले रे विदाई, मर ले भीतर ने, ना तेरे पाड़ दूंगी लटूरे। डग डग हांडना छोड़ दे यो। बेरा नी, दूसरे का छो सारी हाण मेरे पे तारेगी। बाबू ने कह दी होगी कुछ। बाबू क्या कहा था? सै उसकी हिम्मत इतनी। ठीक है, कर ले काम, मैं तो सोऊं। काम है। सुनाइए। बढ़िया भाई साहब। ठीक ठाक सै? बस चल रहा काम। सुना। मैं तो माल लेण आया हूँ। भाई देख, नू तो करिए ना डिम्पल, पहले की ढाल पीसे आली या कोन चाले। ना, पीसे दूंगा इबकै। क्यों, पहला भी तने नू करी थी यार, दूंगा, तड़के दूंगा, परसों दूंगा, 15 दिन काट दी भाई, मेरे पे इतना वो कोनी। लेकिन इब तो माल हल्का था भाई साहब। हल्का लगेगा? बेरा क्यां तै लगेगा हल्का? हल्का डिम्पल भाई नू लगेगा, पीसे तन्नै 15 दिन में उपजाओगा तो हल्का लगेगा। अरे एक और बात बता दूँ, गजब की बात, माल अपणे धोरै यो ही है, तेरा जी तो करे तो ले ले, नहीं तो बाहर किसी पै ले ले। माल तो आपके धोरै लेणा पड़ेगा भाई साहब, आप तै बाहर किस तरह जा सकूँ? उधार में भी तो आप ए द्यो हो। एक बात बताऊँ, उधार का नाम ना तो जा भूल डिम्पल, अपणे पै हो री सख्ताई भाई, ठीक है? उधार बांट बांट के नै मैं तो फेर बर्बाद हो लूँगा। नगद तो हो तो डिम्पल ले जा, उधार अपन ने बिल्कुल बंद कर दी। भाई साहब, ये तो 2-3 दिन की उधार। डिम्पल, तेरे दिमाग में कमी हो ली के यार? मन्नै तेरे ती कै बार कह ली, भाई ये जोड़ूँ हाथ, मेरी आसंग कोनी, नगद तो हो तो ले लिया कर, नहीं मेरे धोरै जिक्रा ना करया कर। रुको तो भाई साहब। पागल मैं बनाणा पाऊँ के तन्नै? ये रहे पीसे। भाई साहब, रुपये तो थे, खाद के ल्याया था मेरे बाबू पर। ये बात मत बनाया कर इतनी, खाद खातर ल्याया था, फलाना खातर ल्याया था। ठीक सै। कितने हैं? ये 5000 हैं भाई साहब। चलो ठीक है, कोई दिक्कत कोनी, इतना तो आप वो भी कोनी यार, दीन ईमान है भाई का, नू किसी बात थोड़ी है, टेंशन ना ले, ठीक है। एक काम कर ले नै, तड़कै पुचा दूँ माल। भाई साहब, दे दो, आपनै बेरा है। रहा कोन जा। रहा कोन जा। समझूं तेरी बात, इसी वो कोन करां आपां। अच्छा, और कोई जिक्र करे ना, तो उस तै घणा 21 माल आ रहा है इस पे। मैं तो करूँ था मजाक, बढ़िया आ रहा है। ठीक है भाई साहब, बता। ठीक है। चाची। हाँ। राम राम। राम राम। ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू के बण रही है ये पहर के? हाँ? तन्नै नई ये ड्रेस खोस ली छोरी की, शर्म कोनी आई? मन्नै ना खोसी चाची, उसने अपने आप दी थी। वो अपने लत्ते दे नहीं दिया करदी, इब का नया जोड़ा ल्याई थी, वो ए फंसा के खड़ी होगी, क्यां पै चढ़ेगी? तो चाची, मन्नै नहीं कह्या उसतै, वा सिर अपने आप होई है। नू कह राख ले या ड्रेस, तेरे पै अच्छी लागेगी, अर नू कह एक साइज बड़ा भी आ गया। माँ, के बात होगी? के? सविता, या ड्रेस तन्नै खुद ए ना दी मेरे ती? हाँ, तो के बात होगी? माँ, चाची नू कह है। माँ, तेरे तै बताई तो थी मन्नै, मेरे बर्थडे आगे थे, ज्यां तै दे दिए, उसने के जबरदस्ती ली है मेरे पे? फेर तू तो नए नए रोज ल्यावैगी, रोज दिया ये इसने। खामखा ही सिर ना होया करे। के बात, कुछ काम आई थी के? हाँ, काम तो आई थी सविता। चाचा कित जा रहा है? कई दिन तो दिख्या भी कोनी, ना घर कानी आया। चाचा की और कसर ए रहगी। वे तो बाहर जा रहे हैं, खेत में जा रहे होंगे, बता के तो कोनी गए। बेरा माँ तन्नै? मन्नै ना बेरा कड़ै जा रहा। वो चून चाहिए था चाची थोड़ा सा, चून सपड़ रहा है। इब सांझ नै राजबीर आवेगा ना, जद पिसवाऊंगी। हाँ बेबे, सारी उम्र का ठेका ले लिया हमने थारा। ठावै सै कटोरा अर भाज आवै सै। माँ, क्यों ये बेतुकी बात करण लाग रही है? अरे एक डोंगे चून में के होवे था? घणी ना बोले तू, ए दादी पाकगी इस ढूंढ में। तीसरे दिन का काम है इनका तो, तेरे पै सलाह ली है किसे ने? तो चाची, अगर जो आटा लेऊँ हूँ, उल्टा भी तो दे के जाऊँ हूँ ना मैं। अर वा तो मजबूरी हो जाए है मेरी, क्योंकि आज राजबीर बिजी था और उसने कहा था मैंने, मैंने कहा आटा पिसवा ला सुबह ही जाकर, पर गया ही कोनी वो। रहण दे, घणे लफोसे ना लगाया कर बातां के, दोनों के दोनों ठग सो। क्या हो गया? राम राम चाचा। किम्मे ना, के होवै था? हाँ, बढ़िया मैं तो। कई दिन हो गए घर कानी भी कोनी आए, के बात? ए बेबे, इसने टाइम ना लागदा न, तन्ने बेरा काम कितना हो जा है। अर तू बता बेटी, के लेणा था तन्ने, ले ल्या दूंगी मैं। माँ, चून लेण आई थी रजनी, ले मैं ल्या दूँ हूँ। ठीक। ल्या दे बेटी भर के डोंगा। और सुणा, किसे चीज की जरूरत हो तो दुखी ना पाया कर बेटी, ठीक सै? चून क्यां तै घालै है, रोटी पो के दे दे, खा लेंगे दोनों बालक। चाचा, रोटी तो मैं अपने आप बना लूंगी, चूल्हा जला के आई हूँ, बस चून खत्म हो गया था, देख्या तो मैं लेण आ गई। कोई बात कोनी। अरे एक सै ना, थोड़ी ढंग तै रहा कर, देखिए ये आच्छे ना होंदा बेटी। ये देख गाम की बाहण बेटियां का ये लखण कोनी होंदे, अर चुन्नी रख्या कर सर पे। ठीक सै चाची। हाँ। ध्यान रखूंगी। आए, राजबीर ने पीसे मिल गए थे के? हाँ, मिल गए थे चाचा पीसे उसने। और वो कह रहा था, नू कह, मैं कुछ दिनां में चाचा के उल्टे दे दूंगा। वो तो दे देगा, आया था मेरे धोरै उस दिन, मेरे पै थे कोनी। कोई बात नहीं चाचा, हो जाया करे आड़ी भीड़ में, नहीं होते। और इब मैं चालूं हूँ आटा लेके सविता पे। ठीक सै, वा भरण लाग रही डोंगा, ले जा। पाणी तो पी ले। चाचा, मन्नै बताया चूल्हा जला राख्या है, अर तेरे आगे हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है, घर ना आ जाया कर। ठीक सै। ओ डोड बालकां नै चाह ठीक कोनी। देख ले, छोरी नै कुकर घर संभाल राख्या है। छोरी नै तो घर संभाल राख्या है, तन्नै रुपये क्या खातर दिए थे छोरे ती, बिना ही बूझे? तो काम पड़ ज्या है, उल्टे दे दे फिर अगला। तो घर में बूझणा जरूरी कोनी? अक मैं घर में सूं ए कोनी? अरे वो के दूसरा सै? दूसरा सै अक ना सै, यो ढूंढ नाम करवा दे फिर इनका। हाथ उधारा की माँ कोनी मरदी। देख्या कोनी, अपणे नै छोड़ के उनकी कोली भर रह्या सै। ले भाई, इसनै तो सर पै चढ़ण का बहाना चाहिए बस। बहाना कोनी। न्यू के मैं कहण नै नाटूं हूँ, इब या छोरी चून लेण आई, फट दे ही दिवा दिया चून मन्नै, मखा ले जा बेटी। हैं? रुपया धेली का तन्नै बेरा है, हिसाब बाप बेटा का हो है, अर घर में बूझणा बहुत जरूरी हो है लुगाई तै। इसे को 5-10 हजार कोनी मांगदा, 200-400 की जरूरत पड़ै उसनै। पड़ै 200-400 की जरूरत, कड़ै जा रहा था लिकड़ के? खेत में गया था। ठीक सै, बैठ जा, ले रोटी ल्या के दूं हूँ। तेरी बाट देखे जाऊं, ये डोबरे पड़े हांडैं सैं फिर। वो कड़ै हांडै है डिम्पल? मन्नै के बेरा, ना तेरा बेरा, ना तेरा डिम्पल का बेरा। कड़ै ऊतां की गवाही देंदे हांडे जाओ हो। मैं तो पाणी बंधवा के आया हूँ। बंधवा के आया पाणी तो कमेरा। घाल ले रोटी। ठीक है तो भाई, कोई ना, आ जाएगा वो भी। अरे संदीप। अरे राजवीर है, यो आज उल्टा बादल कुकर लिकड़्या रै? अरे मैं तो एक काम आ रहा था, अर तू दिख गया कुदरती। पुराणे दिन याद आ गए भाई, बहुत दिनां पाछै देख्या संदीप तू तो। राजवीर है, मैं तो तन्नै खूब याद करया करदा भाई, अर तेरै धोरै फोन भी करया करदा, तेरा फोन बंद आया करदा। मखा राजवीर कड़ै खो गया, कड़ै खो गया। नंबर तो बंद आवेगा भाई संदीप, मेरा तो फोन ए खो गया था। अर तन्नै बेरा है, घर में प्रॉब्लम इसी आगी, मन्नै नौकरी छोड़नी पड़ी। हाँ, या ही बूझणा चाहूँ था मैं, तन्नै फैक्ट्री में क्यां छोड़ दिया आणा? भाई, तन्नै बेरा ही है, मेरा बाबू तो पहले ही मर रहा था, अर माँ थी, वा बीमार चाल्या करदी, वा भी गुजर गई। इब घर में एकली भाण है, मेरा जी कोनी मान्या। अरे तन्नै बताई भी कोनी, आ जांदे बैठण नै यार। के बताऊं संदीप, उस टेम के ध्यान रहवै है, बिचल ज्या माणस। या तो सही भाई, जब आदमी पर दुख पड़ जा है ना, आदमी पागल हो जाए है, खाणा पीणा भी भूल जावै है। छोड़ भाई बातां नै, यो तो टेम बलवान है, के बेरा के करवा दे। इब तू के काम धंधा करया करै? इब तो के काम धंधा करूँ था, गाम में रहूँ हूँ अर खेती करूँ अपणे। अच्छा रै, एक बात हो जांदा, वो पीएफ था, वो मिल जांदा, अरे हिसाब किताब करवा लेंदा। अरे एक बार गया तो था मैनेजर धोरै, फिर वो न्यू बोल्या 70 कागज बता दिए, इतना टेम कोनी था, मखा पड़्या रहण दे, तन्नै बेरा है, भाज तक दो जूत और सही। भाई, सारा किस्मत का खेल सै, ठीक सै, टोटा में टोटा, नफा में नफा, ठीक है, कोई बात कोनी, घबराओ ना, भाई तेरै गेली है, ठीक है। तू तो उड़ै लाग रहा होगा। मैं तो उड़ै लाग रहा हूँ भाई। ठीक सै, तेरा तो बढ़िया काम चल रहा है भाई, तो बड़ा हो गया होगा। के बड्डे यार, वाए दिहाड़ी पिट्टां हां बात हो, ठीक है। आजकल सिफारिश चालै है, सिफारिश आदमी बड्डे हो जावै हैं, और जिनकी सिफारिश नहीं, वो वाए बस नीचे नीचे घसड़ी जावै हैं। सही कहा संदीप, तू तो ईमानदार था, अर ईमानदार नै कौण आगे बढ़ण दे आज के टाइम में। भाई, सब्र का फल मीठा होवै, ठीक सै, उसमें भी गुजारा कर रहे हैं, और जब वाए बस बड्डे हो जांदे तो भी गुजारा चल रहे। ठीक है संदीप, ले मैं जाऊँ हूँ, घरां भाण बाट देखदी होगी। अरे चाय पाणी तो पी जांदा, इब आया गया। तेरी ही पीवां संदीप। चलो ठीक है, गेड़ा मारया कर, भाइयां नै भूल्या ना कर भाई। ना, इब संभालदा रहूंगा, चिंता ना करे तू। ठीक है तो। बोल, है माल? एक नंबर का। अर तै न्यू कह्या करदा, न्यू बोला हल्का आ गया, शिकायत सै, होगी चीज? एक नंबर की चीज है को भाई, मजा आ गया। ले फिर, ठीक है, एक हफ्ते का यो बाहर का मेरा रूट, ठीक है, उसके बीच में बोलिए ना, और सौदा तेरे घर पहुंच जाएगा। ठीक है। ठीक है। ये काम कर रहा है तू? के कर दिया बाबू मन्नै? नशे करण लग गया तू? नशे कोनी, ये सिगरेट वो किसी और की है, मेरी कोनी। मन्नै वो देख लिया छोरा, अर मैं जाणू भी हूँ किसा सै वो। जिद्दे घर नै कोनी बड़दा के तू? गलती हुई बाबू। गलती होगी तेरे? शर्म कोनी आती तन्नै? दोबारा कोनी पीऊँ। खड़्या भी कोनी होया जा रहा तेरे पा। मैं भी न्यू देखूं, कोई ए घर नै कोनी पांदा, ये धंधे करे तू। डूब के मर जा, के लिया तन्ने इस पै? के दे के गया है? किमे कोनी दे के गया बाबू, थारा तो बहम हो रहा है, मेरा दोस्त है वो। मैं जाणू हूँ इसने, गाम का सबतै बिगड़ोड़ा छोरा है, आधा गाम के बालक खराब कर दिए इसने। साची बता के है? किमे कोनी बाबू। और सुल्फा गांजा पीण लाग्या तू? गांजा कोनी बाबू, नमक है यो। मन्ने पागल बणावै के? अरे बेशरम, डूब के मर जा इसतै अच्छा तो। क्यों म्हारी जिंदगी खराब करण लाग रहा है? आगे हो ले घर कानी। चाल ले ना जल्दी, एक तो खामखां की जगह पे लेके जान लाग रही है। रजनी। हाँ। कित जाओ बेबे? भाई, मैं जागरण में जाऊँ हूँ माता रानी के। इब्बे पहले? वो तो 7 बजे शुरू होगा, अर इब्बे तो 5 बजे हैं। बेरा है मन्ने 5 बजे है, लेकिन ताई बाला का फोन आया था, वा नू कहवै थी थोड़ा बहुता काम करवा दिए आके। अर अच्छी बात है, पुन्न के काम में मेरा भी हाथ लग जागा। या तो खामखां ही जा है, उड़े जाके जणू इसे ने सारी भक्ति करनी है। अरे रजनी, तू तो घर का काम कर ले, अर इसने जाण दे, नू भी चाची इस पे पूजा पाठ कोनी करवांदी। थोड़ा बहुत ध्यान भक्ति में होगा ना, तो पढ़ाई ठीक चालेगी इसकी। मेरी तो पढ़ाई सही ए चाल रही है, अर ऊँ भी पढ़ना मन्ने अपने दिमाग ते है, वा माता रानी आके मन्ने अक्षर ना बतावे। सविता, कम बोल्या कर, भगवान के बारे में इस तरह की बात नहीं करया करते हैं। तू तो पागल हो रही है, चाल इब। ठीक सै भाई, अर मैंने रोटी बना के धर दी, या तो खा लिए या फिर भंडारे में आके प्रसाद खा लिए, तेरे भी मुंह लग जागा। तो तू भी तो खा जांदी, उड़े तो 1 बजे मिलेगा प्रसाद, इतने तो भूखी मर जाएगी। मैं किते भूखी ना मरदी, तू अपना ध्यान राख, ठीक सै? अर थोड़ी बहुत ही देर आ जाइए, कदे ना आवे। कोई बात कोनी, इसने तो माता रानी खवा देगी आप। तू ना फालतू मजाक ना बनाया कर। शर्म कोनी आंदी तने? क्या कर दिया इसने इबे? इसने के कोनी करया वो बूझ, नशे करण लाग गया यो। अरे, क्यां के नशे करे आ? माँ, बाबू को बहम हो रहा है। मेरा बहम हो रहा है? वो नादान कोनी के, वो सुल्फा बेचे इसते ही, अर झूठ बोल बोल के रुपये ले जा है। आज खल लेनी, आज खाद गेरनी है, सारे धान सूखे पड़े हैं। अरे, उस धोरे भी बैठन लग गया तू इबे, हाँ? क्या करके छोड़ेगा? उसने तो किमे काम सै नी, वो तो आपका बिजनेस चला रहा है। तेरा मुंह का आग लगा दूंगी, माणस हो जा तू। तेरी भाण जवान बैठी है बारणे के आगे, हम तो हाथ पैर जोड़दे हांडां सां कि किते रिश्ता देख दो, रिश्ता देख दो। अर यो नशे पे उतर गया, क्या करके छोड़ेगा तू? तन्ने न्यू शर्म कोनी आंदी? तू हांडण लाग रहा रंड मलंग, किते कोई रिश्ता देख लेगा, बण जाओ तेरा, अक न्यू मरेगा कुआरा ए, पित्तर बनेगा क्या इनका? गलती होगी माँ, दोबारा कोनी करूँ इसी हरकत। अरे घी दूध खा, शरीर में लागे। ये नशे पते है ना, थोड़े दिन में खत्म कर देंगे तने। कह तो दी बाबू, आगे तो कोनी करूँ। जै इब पीछे उस छोरे धोरे बैठा दिख गया ना मने, तो तेरे पंजा ना काट दूंगी। कमा के तो खुआना पड़ेगा, खाट में सड़िए बेटा। एक इसकी भाण का ठिकाना कोनी, बिना बताई के बेरा कड़े कड़े चली जा है। अरे राजवीर भी छोरा होगा, अर उस छोरी ने देख ले, माँ बाप कोनी, घर सुथरी ढाल बसा रहे हैं अर कमा के खां दोनों जने। एक ये म्हारे ले देख लियो, बड्डे स्याणे न्यू कहा करा, माँ बाप की दाब हो है, इनके जिंदा जी मार रखे इन्ने, हो रे दोनों के दोनों आवारा। देख लिए, एक दिन वो छोरा पीसे आला बनेगा अर तेरे ये हाल रहे ना, बर्बाद होगा। साथ छोड़ दे उसका भला वक्त है। छोड़ दूंगा बाबू उसका साथ। के छोड़ देगा तू? ओड बुड्ढा लोग हो रहा तू, तन्ने शर्म कोनी आंदी? अरे तेरा बाप तो हांडण लग रहा रे रे होंदा, अर तू हांडा नशे करदा। ए माँ, गलती होगी मेरे पे, क्यों जी ने रासा कर रखा है, दोबारा कोनी जाऊँ उसके धोरे। फेर बैठिए, रासा होया कड़ा है, कर देंगे इबे। तन्ने जान ते नहीं मार दी तो इबके नशे करता पाएगा तो। अर तन्ने भी तोड़े क्यों ना इसके गोड्डे? मारे लठ इसका, तोड़ता लिया बर इसने घर ते ही। मारण में मन्ने कसर कोनी घाली, आदमी होगा तो समझ जाएगा। जा टूक दे दे उसते ही। आपे गेट लेगा, मेरा बस का कोनी। एक बार टींगरी बनाए बताए लिकड़ ले है मुंह ठा के ने। कोई भी काबू का कोनी रह रही ढूंढ में मेरा तो। आण दे उसने भी घर ने, समारूं नहीं तो। समझदे कोनी किम्मे भी। खेत में और जा आऊं एक बार। राम राम ताई। राम राम तो ठीक भाई, के करके छोड़ोगे थम? के हो गया ताई, न्यू क्यूकर बोले है? वो छोरी समझाई कोनी जांदी भाई तेरे ते। कौन? हाँ? रजनी, और कौन है? रजनी ने के कर दिया? जब वा किमे करेगी ना, तो तन्ने आपे बेरा लाग जाएगा। इब तो शुरू होई सै करणा। अरे वा कदे किसे छोरे गेला मंदिरां में पावै सै, कदे किते होटलां में पावै सै, हैं? ये लोग बताण लाग रे मन्ने आण आण के, के करके छोड़ेगी वा? इज्जत रहण देगी, कोनी रहण दे। देख ताई, सारी बात जच जाएंगी, पर या बात कोन जचे। मेरी भाण इसी नहीं हो सकदी। अरे उसका तो ध्यान ए भक्ति में है। ए बावला बेटा, वा भक्ति का बहाना ही तो जा सै, तन्ने कोनी बेरा इस बात का। ताई, मेरे तो या बात जचे कोनी, चाहे तू किम्मे कह ले। ठीक सै, तेरा नाम कढवा के जागी ने, जब बेरा लागेगा। ताई की तो बात तन्ने झूठी लागै सै। ताई, मैं मान लेंदा तेरी बात, जै किसे और के बारे में कहंदी। मेरी भाण पे तो मन्ने खुद ते भी ज्यादा भरोसा है, वा इसा काम कोनी कर सकदी। सही कहा भाई, तेरी भाण कोनी कर सकदी इसा काम। जबे तो मंदिरां में हांडै है यारां तै मिलदी, कदे अड्डा पे पावैगी, कदे होटल में पावैगी, कदे मंदिर में। चल बेटा, तन्ने तेरी भाण पे भरोसा है, तो तू मन्ने एक बात बता, मंदिरां में जाण आले के सारे एक से हों हैं? वो भी गलत हो सके हैं, अर उन्हें बहाना मिल जा पूजा पाठ का, अक हमने कोई कह ना सके, तो तेरी भाण ने बहाना मिल रहा है। ठीक सै ताई, तन्ने बता दी ना, कराएंगे गौर तेरी बात पे। हाँ, ध्यान रख लिए, ना तो कुणबा का नाम रोशन कर जाएगी वा। कदे ताई सच्ची कहंदी हो, इसने के हम भूंडे लागां हां? सां तो एक परिवार के। कदे मेरी भाण बहक गई हो। आज थोड़ा सा टाइम लाग गया मन्ने पूजा करने में, तू गुस्सा तो नहीं हो रहा? क्योंकि देख, नवरात्रे चालू होण लाग रहे हैं, थोड़ी सी साफ सफाई करी है मंदिर की। अर एक बात और, नवरात्रे चालेंगे ना, तन्ने बेरा है, मैं चून चान का हाथ कोन लगाऊं, तो आए साल जिकर तू अपनी रोटी बनाया करे ना, इस साल भी तन्ने खुद बनानी पड़ेगी, क्योंकि मुझे माता रानी तै फुर्सत ही नहीं मिलने की। अर कद वा मेरे इस घर में आ जा, बस मैं तो नू ही चाहूँ हूँ, भाभी के रूप में। के बात भाई, बोलदा कोनी के? रजनी, ये ढोंग करने छोड़ दे, मन्ने पसंद कोनी ये ढोंग। अर तेरा असली चेहरा मेरे स्यामी आ गया। भाई, तू आज तक मुझे कह्या करे था कि पूजा कम कर, ये कर, वो कर, मन्ने कदे बुरा कोनी मान्या, पर तू मेरी तपस्या ने ढोंग कह है। ढोंग है यो, अर जो तू कर रही है ना, ठीक कोन कर रही। के कर दिया मन्ने? नू तो बता दे। माँ बाबू मरे थे ना, उस दिन तै लेके आज ती मन्ने तेरे ती कदे एहसास कोनी होण दिया। अपने बालकां की ढाल पाली है तू, अर तन्ने आज मेरे ती यो दिन दिखा दिया। भाई, मन्ने कर के दिया इसा, जो तू आज मेरे तै ये वर्ड बोलण लाग रहा है? मेरा भाई तो कोनी बोल रहा हो, मन्ने तो नू लागे है किसे का सिखायोड़ा बोल रहा है तू। मैं किसे का सिखावड़ा कोनी, अर इब आगे वो करेगी जो मैं चाहूँगा। ठीक सै, मेरी बात सुन ले, मैं तेरा ब्याह करूँगा। ब्याह? अर मेरे ते बिना पूछे यो फैसला ले लिया तन्ने? अरे तेरे ते क्यों पूछांगे, तेरा भाई हूँ, तेरी मर्जी चालेगी। मेरी मर्जी के हिसाब ते ब्याह करूँगा। माँ बाप होंदे तो वो अपनी मर्जी ते करदे। अर संदीप। हाँ भाई राजवीर। या है मेरी भाण, मन्ने तेरा आगे जिक्रा करया था, इस गेली ब्याह होणा तेरा। भाई, इतने भी बुरे दिन ना आए, अर इतना भी बुरा नहीं करा मैंने तेरा, जो तू मेरा ब्याह इसकी गेला करेगा। चल ठीक है, तू मेरा ब्याह कर ले, लेकिन कम से कम मेरी जोड़ तो मिला ले किसे गेले, चाहे किसे भिखारी गेले ही मिला ले। लोग समाज क्या कहेगा मुझे? इसने मैं आज का कोन जाणदा, 10 साल का जाणू हूँ। बहुत बढ़िया छोरा है अर तन्ने हमेशा खुश रखेगा। के कमी इसमें? हाइट तो कम है थोड़ी सी। अर जब थारा भाई राजी है तो फिर तम क्यां तै नाटो हो? मन्ने तेरे ते बीच में बोलने के लिए नहीं कहा, ठीक है? अपने भाई ते बात करण लाग रही हूँ, म्हारे घर के मैटर में बोलने की जरूरत नहीं। फालतू बोले, यो मन्ने बुलाया है अर तेरा होण आला पति है यो। इस तै जबान लड़ांदी अच्छी कोन लागे तू, सुण गी? राजवीर, तन्नै मैं घर नै बुला लिया, अर या बेइज्जती करवावै करै। भाई संदीप, मैं गलती मानू हूँ, अर इसनै समझा दूंगा मैं। बात सुन ले कान खोल के नै, ब्याह होगा न तेरा तो सिर्फ इस्से के लिए होगा, और किसे के लिए नहीं। चल संदीप। राजवीर नै किम्मे नहीं सोची भाई। के हो गया? रजनी की रैंद काट दी उसनै। ओड़ै एक छोरा टोह्या जम्मा। के कमी थी भाई छोरी के? तो ठीक सै, जिसे लखण करेगी उसे तो करवावेगी। माँ, लखण कौन से कर दिए? और रजनी में बता के कमी है? वो है पाया उसने उस खातर। बेबे, अगले की मर्जी, वो चाहे ओड़ कै ब्याह हो अपनी बाहण नै, चाहे ओड़ कै ब्याह हो। अच्छा, हमारी छोरी कोनी वा? थारा क्या मान लेगा वो? इसा रिश्ता देखूं मैं उस खातर। फिर देख्या क्यों नहीं थी? बताई कोनी अगले नै। बाबू, उसकै ना समझ में आवे, करण दे जिद करे, खामखा ही थम कहोगे और भूंडे बनोगे। बेरा पावैगा नै, अपनी बेइज्जती होगी, गाम राम अपणे पै थूकेगा। गाम आले न्यू कहेंगे, ताऊ मरा था अर किम्मे कोन सोच्या इसने, छोरी कै धक्का मार दिया। माँ, मेरा बाबू सही कहण लाग रहा है। बता, रजनी में के कमी है? अच्छी पढ़ी लिखी रही, और फिर भी राजवीर ने वो है पाया, उस तो बात तो। माँ। इसको क्या हो गया? माँ। सुणै है के? माँ। इसको क्या हो गया अचानक? माँ। बेटी, तू इसने संभाल, मैं डॉक्टर ने ले आऊँ। ठीक है बाबू। माँ। भाई देखे ना, अच्छी बात करण लाग रही थी माँ, एकदम ते के हो गया? डॉक्टर ने बताई कोनी के, लकवा लग गया इसके। अर या बीमारी तो घणी फैल रही है आजकल। थम मन्ने रजनी धोरे ले चालो। मन्ने जिसका बुरा करया था ना, उस तै माफी मांगणी है। उसे की वजह से लग गया मेरा यो लकवा। सही कहा भाई, तेरी बाण कोनी कर सकदी इसा काम। जबे तो मंदिरां में हांडै है, यारां तै मिलदी, कदे अड्डा पै पाओगी, कदे होटल में पाओगी, कदे मंदिर में। माँ, तू के कहण लाग रही है? तन्ने किसका बुरा करया है? मन्ने कह दी ना एक बार, मन्ने रजनी धोरे ले चालो, उसे का बुरा करया है मन्ने। जब वो छोरा ओड़ बालक का ब्याह करे है उसका। इसा के कह दिया तन्ने? माता रानी, के गुनाह करा था मैंने? मेरा यो गुनाह था के मैंने तेरी भक्ति करी, या यो गुनाह था कि अपने भाई को भगवान माना, या फिर यो गुनाह था कि मैं एक लड़की हूँ? रजनी, तावली आ जाए, ढोंग पूरे हो गए हो तो। तेरे हाथ में डोर छोड़ के जा रही हूँ। जो कुछ करना है, तेरे भरोसे है। ताऊ। रजनी, माँ के लकवा लाग गया। हैं? एकदम ते बात करते करते, our new बोली, रजनी धोरे लेके चालो। ताई, यू के हो गया तेरी गेल्या? अर आज के दिन जद मैं यो घर छोड़ के जाऊं हूँ। बेटी, तू कित्ते कोनी जावे, अर मन्ने मेरी करणी का फल मिल गया। मैं राजबीर ने सिखा के गई थी कि तेरी बाण गलत है, या पूजा पाठ का तो बहाना लगा रही है। मन्ने नहीं बेरा था कि मेरे गेल ऐसा काम हो जाएगा। ताई, तेरी गलती ना है, गलती तो मेरी माता रानी की है, या फिर मेरी भक्ति में किम्मे कमी रहगी। या फिर मैं अपने भाई का विश्वास नहीं जीत पाई, जो इसने एक मिनट में मेरे ऊपर इस चीज का इल्जाम लगा दिया कि मैं गलत सूं, अर एक ए मिनट में फैसला ले लिया। बेटी, जो इसने तेरे गेली करया, उसकी सजा भगवान ने इसती दे दी, अर इस गेली सही होया है। ना ताऊ, यो काम ताई गेले नहीं, मेरे गेले होणा था, जो मन्ने मेरी भाण पे विश्वास नहीं करया। राजवीर, रजनी के तो भक्ति के चर्चे हों गाम में, अर इस बात की तो मेरा बाप भी मिसाल दिया करदा के रजनी इतनी पूजा पाठ करे है। अर माँ, तन्ने के करया इसके गेली? इतने लांछन लगा दिए, तन्ने जमा भी शर्म कोनी आई? आखिर या भी तो भाण ए है मेरी। छोड़ इन बातां ने अर चुप हो जा। मेरी माँ तै किमे कहण की जरूरत ना है। माँ कुहाण के लायक कोनी या। सही कहा बेटा। मैं कोनी माँ कुहाण के लायक। इसके कर्मां की सजा इन्ने मिल गई। माँ, आ कर एक बार। माता रानी, अगर मैंने तेरी सच्चे मन तै पूजा करी हो, तुझे सच्चे मन तै अपनी माँ मानी हो, तो आज मेरी इस दूसरी माँ ने ठीक कर दे। बस मैं तेरे तै यो ही चाहूँ हूँ, मेरी माँ ने ठीक कर दे। देख लिया माँ, आज भी या तेरे बारे में सोचे है। मेरा ताई। हाथ। हाँ। बैठी हो। ताई। आंगली सीधी होगी मेरी। सीधी होगी ना? हाँ। मेरी ताई ठीक होगी। मैं कहूँ थी ना भाई तेरे पे, माता पे भरोसा रख, सब किमे ठीक हो जाएगा। मेरी माँ ठीक होगी। भाई, मैं तैयार हूँ शादी करने ने। कर दे मेरी विदाई। ना बेटी, इसके गेल्या तेरा ब्याह कोनी होण दूं। या तो मेरी गलती थी जो राजवीर ने इसती मेरे घर का जमाई मान लिया। पर ना, मेरी बेटी की बारात बुलाऊंगी, अच्छा सा दूल्हा टोहूंगी, बढ़िया घर बार देखूंगी, फिर ब्याह करूंगी मेरी बेटी का। आज तै ताई कोना, मैं तेरी माँ हूँ, और मन्ने माफ कर दे बेटी। ना माँ। सही कह बेबे ताई, अर मन्ने जल्दबाजी में यो काम करणा पड़या। राजवीर, तू भी माफ कर दे बेटा। उस दिन मैं जल्दी बल्दी कहगी छोरी के बारे में, या छोरी जमा पवित्र है, मेरी बेटी बरगी बेटी कोना कोई भी। बेबे, तू माफ कर दे मन्ने, तेरे पे गलत इल्जाम लगाया, मैं ताई की बातां में आ गया था। राजवीर, तेरी भाण है यार, भरोसा होना चाहिए। एक कोख तै जन्म ले रख्या तमने।